प्रणाम मालिक। अरे मालिक के सामने मुड़ी पे गमछा बांधले बाड़ा, गमछा खोल के गार में बांध। मालिक गार में ना डार में बांधे के बा। डार में हाँ वही डार में बांध, डार में बांध। प्रणाम मालिक। अरे सरऊ पूरा ज्यादा चर्बी चढ़ल बा, मुड़ी के गमछा डार में बंधले बाड़ा। मालिक मालिक आप पिलनमा के मार ली है ताकि वो मुड़ी पर गमछा बांध ले, वैसे हम डार में गमछा बांध ले। सर उनका कुत्ता गाड़ के पछा लगा दे। गुरु ई तो के बात ना मानी। अब देखो हम कैसे मनाओ जानी कस के बात, तो जरूर हमारी बात मानी। आगे आगे चलिए। रे भिखारी का जंगल झाड़ दिखावता है मन देश वाला गधा। हां बड़े भाई खाता केकरा खातिर ले लो? अपना खातिर ले ले। खाता हम तोरा के भीख में देले बानी। ये खुद भीख में सामान लावता रह, मांग के पहनता रह, तू हमरा भीख में दी। चलू बकचोदी करता। मारिए मत, मारिए मत। अम्मा अम्मा। अरे ससुर के नाती हमार तोहार कवाली के मुकाबला चलत था का? अपने खात बारू, हमार पेट पलात मारत बारू। अरे ससुरक नाती सवेरे सवेरे तोरा ये घर मिलल रहले भीख मांगे खातिर, ले मुझे साले। का माँ खाना बासी देत बारू आ गाली ताजा ताजा? ऐसन खाना चूहा ना खात तू हमरा खिलात बारू। भाई देख बा भिखारी बात करता महाराजा जैसे। आजकल के भिखारी वैसे ही आ गए बा। दे तो कहत बसिया देत न दे तो बोलत देबे नहीं के कर। तो का भइल? इस संसार के चलावे खातिर राजा और भिखारी के दोनों के जरूरत है। राजा राज करत ह तो भिखारी तोरा दूरा पे आके फरियाद करत ह। राजा इंसाफ करत ह, भिखारी तोरा दूरा पे आके बासी खाना पूरा साफ करत ह। हम तोरा दूरा पे भीख मांगत बानी तो तू हमरा पे एहसान नहीं करत बारू, हम तोरा पे एहसान करत ह। जा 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 आज से तुम्हारा दूरा पर न जात बानी सिर्फ तोरे दरवाजा नहीं के भीख मांगे खातिर। भीगू भिखारी के देख के लोग दूर से हल्ला करता, बुलावता, भीगू भिखारी आज भीख ले जा। हाँ आवतानी आवतानी। देखो ऐसे बुलावाला भिखारी के भीख देवे खातिर जात बानी। जा उनके सके दूरा पर है। केने जेबा भाई? चलो चलो। ये संपत्ति भाई। हाँ धनपति केने बा बॉस? एने बा चलो। केने बा? हाँ। चलो। ए मालिक उठी, चाय लेके आइल बानी। उठी उठी। अरे वाह, आज तक ससुर कोई हमरा चाय नहीं के पूछलक। आज ससुरा 5 बजे भोर में चाय और अखबार साथ में आ दो। लाओ लाओ। ना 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 हमार सेक्रेटरी हमरा खातिर चाय लेला। तो हार सेक्रेटरी हमार सेक्रेटरी लावा चाय लावा। ली मालिक चाय ली। ए धनपति भाई। हाँ बोला। पेपर द तनी। ला इंग्लिश तो नहीं खे मिलल बा, हिंदी ले आइल बा। ये के बा? ये हमार असिस्टेंट बा। साला ये हमर असिस्टेंट बा, आ ये अपना असिस्टेंट रख ले। तू हमारा असिस्टेंट ह, तू असिस्टेंट रख ले बा। हां एगो ई साला भिखारी इहो असिस्टेंट रख ले बा, आ साला ओकर असिस्टेंट वो असिस्टेंट रख ले बा। ए साला भिखारी केकरा के कहले अरे? ये साला भिखारी तोरा कहली ह, भर दिन में कितना कमा ले? ए साला तोरा से ज्यादा ना कमात बानी।
देखो 80 को टेंट रख जा जा मिलिए जा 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 काल बहुत भक्चोद बा तोहर पे सिस्टम का भइला जवान लड़ावत है ससुरा। चलो ये धनपति भाई चलो चलो संपत्ति भाई